वाह, सरसंग में जाथे त तो उसने कथे गा। कैसे कथे? राधा स्वामी बहन जी के डोकरी। राधा स्वामी बहन जी कथे मानत में, हाँ। ये जो लेडीज हे ना बहन जी ना, वो मतलब राधा स्वामी बहन जी कथे। और ये भैया जात मन ला, भैया जी राधा स्वामी। ऐसे का? हाँ? राधा स्वामी भैया हो। ए, ये भैया नहीं बना। कैसे कैसे घिदिर मिसिर हो जाथे गा? ये बहनी मन हरे, बहन जी राधा स्वामी ऐसे कथे मन ला। ऐसे का? हाँ। हाँ। ये मन भैया जी हरे, भैया जी राधा स्वामी ऐसे कथे मन ला। जय हो। पूछे तोर बाई ला। हाव। का किसे? हो जाहूँ किस। हाँ? हो जाही किस गा। ये कर अक्कल, अरे बने बने गोठियाना रे। बन जाही किस का। ऐसे का? तो सुनत रह, गाँव वाला मन कहना है, तोला एकड़ में कट्ठा जेवर दिही। अच्छा। एकड़ में तोला एक कट्ठा जेवर दिही। हाँ। और कोनो जानवर लानबे, दू सेर आनी दिही ओकर। फेर देख। का होगे? मैं कोई ल भाजी पाला टोरत देखेंव। हाँ। ये कांदी भाव उसमें लेग कोई ला। अरे वाह। अरे वो लानबे, समाज में पंचायत ओकर निर्णय करही। भैंसा ला? ए! भैंसा ला के माईलोगन मन ला। अच्छा, हाँ। और देख बेटा, ऐसे काम कर ताकि मोर नाम चले आए। तोर नाम चलही ना? हाँ, हाँ, हाँ। हाँ। ठीक, मैं जात हूँ अभी नांदगांव से। बिल्कुल, मैं खार नांदगांव जात हूँ। हाँ, हाँ, हाँ। एक ठन मसाला के ले आ। ए! ये मसाला वाला। देख, मोर आवत ते काम ठीक से करबे ते हा। You have no tension. अच्छा। मैं जात हूँ। मोर छत्तीसगढ़ के माटी, मना है। देख तो भगवान, आज मोला अतका गरीब के घरे पैदा करे, जेकर घर में एक दाना के लिए मोहताज होना पड़ जथे। पर का करंव, आज मैं खार के कांदी ले लूहूं, ये जंगल झाड़ी के लकड़ी ले तोड़हूं, तब कहीं जाके मोर घर में आगी बरही। का करंव भगवान, आज मोर घर में एक मोर बूढ़ी माँ हे, जौन ला आने कबे त आने सुनथे। पर चलव, ए धरती दाई के गुण लगावत, आज सुंदर एकर जस लगावत, आज धरती दाई के सेवा बजत हंव का। मना है। मोर छत्तीसगढ़ के माटी, मोर छत्तीसगढ़ के माटी, जेकर हवय जबड़ छाती, जेला कहिथे गा भैया, जेला कहिथे वो दीदी, छत्तीसगढ़ महतारी। जेला कहिथे गा भैया, जेला कहिथे वो दीदी, छत्तीसगढ़ महतारी। जेला कहिथे गा भैया, जेला कहिथे वो दीदी, छत्तीसगढ़ महतारी। मोर छत्तीसगढ़ के माटी। भैया, जेला कथे वो दीदी। छत्तीसगढ़ महतारी। देख तो भगवान, रोज के इही रस्ता से कॉलेज, कॉलेज से घर आना जाना होथे, फेर अतिक सुंदर गाना मैं कभू नइ सुने रहेंव। जब गाना अतिक सुंदर हे, त गवैया कतिक सुंदर होही, जरा पता लगाना चाहिए। जेला कहिथे गा भैया, जेला कहिथे वो दीदी, छत्तीसगढ़ महतारी हो। जेला कहिथे गा भैया, जेला कहिथे वो दीदी, छत्तीसगढ़ महतारी। या, मैं ह तो गिरधारी गरवा होही ए डहर, उमान चढ़े ते डहर ला होही कहत रहेंव। रंग बिरंग के दिखथे ते ह टूरी टूरा मन कॉलेज वाले मन ए डहर का करे ला हे। आजकल वह घाट डहर इकर मन के पिकनिक चलथे रे भैया। अउ मोला पिकनिक मना ला हे तइसे लागथे। बात जही ते एकातकन झोर मोर ला मांगबो, अउ कले पूछ मेड़ के ओदहा म लुका के देखबो, अउ तहु मन कोई चिल्लाना नहीं है। चुप्पे देखहू है नी, कथा के माध्यम से नीचे के चौपाई में चलन दे। देख तो, यहू ती ले देखथों कोनो च नी दिखे, यहू ती ले देखथों कोनो च नी दिखे। फिर ये गाना ल गावत गावत कोन हे? हाँ, वही दे, एक जग अंधियारा दिखत हे, मोला लागथे ये गाना ला इही च गावत हे। जरा आवाज दे के देखना चाहिए। ए जी। ले देखे, वहाँ कदे रहले ह टूरी अइसे ओ टूरा ला, ए जी, जानी मानी के ओकर अइहा हरे तइसे। हमला का करना हे बाबा, कले पूछ मेड़ के ओधा म लुका के देखना हे, अउ तहू मन देखो, है नी, कथा के माध्यम से नीचे के चौपाई चलन दे। मोला लागथे, ई मोर आवाज ला नी सुनिस हे, जरा पास में आवाज दे के देखना चाहिए। ए जी, सुनथस? अतका बेले में काम करत हंव, कोनो मोला आवाज लगाइस, पर ये लड़की मोला आवाज लगाइस त कइसे खबर पता करना चाहिए। तैं मोला कहे का? हाँ जी, मैं तोला कहे हूँ जी। का होगे? देख ना जी, मैं अभी जो गाना सुने हूँ ना, हाँ। वो गाना ला तैं गावत रहे ना? अरे नहीं रे बाबा, नहीं, मैं कहाँ गाना वाना गात रहेंव, मोला गाना वाना गाय ला नहीं आवे भाई। या, वाह रे लबरा, टूरी पूछत हे, अभी गाना गात रहिस तेला तैं गात रहे का? नहीं रे बाबा, नहीं, मोला गाना वाना गाय नहीं आय। आगे का होथे, मेड़ के ओधा म लुका के देखना हे ददा, अउ तहू मन देखो, चलन दे। तैं काला लबारी मारथस जी? हाँ। प्लीज एक बार वो गाना ला सुना दे ना जी। अरे मैं केहेंव ना, मोला कोई गाना वाना गाय ला नहीं आय। अरे मोला अपन काम करन दे, अउ तहू अपन काम कर। सुना दे ना रे घुरघुरहा। टूरी एक घांव सुना दे, सुना दे, त मोला नी आय, नी आय। मोला कथे त एके घांव सुना देतेंव गऊ। त सुना। दीवाना बना के, दीवाना बना के, दीवाना बना के मोला छोड़ दे। नदिया में डोंगा ल बोर दे। दीवाना बना के, दीवाना बना के, दीवाना बना के, दीवाना बना के छोड़ दे। नदिया म डोंगा ल बोर देबे का ओ, नदिया म डोंगा ल बोर देबे का ओ, नदिया म डोंगा ल बोर देबे का ओ, नदिया म डोंगा ल बोर देबे का ओ। ये दे, एकरे बर घुरघुरहा मुहा, नी आय, नी आय। मोला का करना हे ददा, कले पूछ मेड़ के ओधा म लुका के देखना हे, तहू मन देखो कथा के माध्यम से नीचे के चौपाई में चलन दे। अच्छा, महूँ जिद्दी लड़की हूँ, देखथों तैं काम कइसे करबे। तैं जब तक मोला गाना नहीं सुनाबे ना, हाँ। महूँ तोला काम करन नहीं देंव। ओहो, देख तो भगवान, ये लड़की ला अगर जब तक मैं गाना नहीं सुनाऊँ, ये लड़की मोला काम करन दे। पर हाँ, मैं भी छत्तीसगढ़ के रहवइया हूँ, बोरे बासी के खवइया हूँ, तैं मोला कइसे काम करन देथस, महूँ देखथंव, उठा फेंकहूँ, घर में जाके अरे बाप रे, का झटका हे, 440 वाल्ट के। नो हे टूरी, 1100 वाट के डायरेक्ट कोरबा ला। प्लीज, एक बार वो गाना ला सुना दे ना। अच्छा ठीक हे, मैं जब तोला गाना सुनाहूँ, ओकर बाद तैं मोर पीछा करना छोड़ देबे ना। हाँ जी। तो सुनत, जब ए गली ले आत रहेंव ना, हाँ जी। लइका मन गुनगुनात रहिस का? का? सुन तो ले वो, अजी सुन तो ले ना, मोर जंवारा चिरैया रे दू। तैं निकल आबे संझा के बेरा। ते मोर पीछा करना छोड़ ना भाई, काबर मोर पीछा करत हस? छोड़ दे ना वो। मोर जवाया चिरैया रो, तैं निकल आबे संझा के। टाइम आउट हो गे। पानी गिर दिस, मैदान गिल्ला हो गे। यहाँ कोई तुंहर गांव कबड्डी वाला खेल आथो ना, तब मोला बलाए करो रेफरी बर। तुंहर गांव मन ला निर्णय देल नहीं आए। अब मैं सट सट वाला हूँ, देखे हो नहीं? सुना था जी। का होगे? तोर गाना एकदम अच्छा लगिस जी मोला, सच में। वैसे तोर नाम का हे? आखिर मोर नाम जान के का करबे? ओहो, जब गाना अतिक सुंदर हे ना, तो नाम तो चटनी डालही बेटा, चटनी रे। कम से कम नाम तो याद रही ना। अच्छा, मोर नाम के हे? मोर नाम तो राकेश हे, राकेश। वाह, कितना अच्छा नाम हे जी। पर तैं तो मोर नाम जान रे, अउ तोर का नाम हे? तैं मोला नहीं जानस? नहीं तो। कहल लगी गांव के सरपंच के बेटी, मोर नाम माला हे, माला। अरे बाप रे। हो, ये गांव के सरपंच के बेटी, एकर नाम माला हे बेटा। सुंदर, सुत उठ के नहा लेबे, अउ दुनों ठन हाथ में धरबे माला, एक ठन टोंटा म रो लेबे, अउ भिड़बे अइसे, माला तेरे नाम की। मोला का करना हे रे ददा? कले पूछ मेड़ के ओदहा म लुका के देखना हे, अउ तहू मन देखो, नीचे के चौपाई में कथा के माध्यम से चलन दे। सुन दाई जी राकेश। हाँ। मैं जब ले तोर गाना सुने हों ना, हाँ। अउ जब ले तोला देखे हों ना, हाँ। तब ले ना मोला तोर संग प्यार हो गे। देख तो भगवान, ये लड़की मोला काबर प्यार व्यार के जाल में फंसाथे। सुन माला, अरे तैं काबर मोला प्यार व्यार के चक्कर में फंसाथस? अरे मैं गरीब आदमी हूँ, जइसे धरती आकाश के मेल नहीं हो सके ना, वइसे तोर अउ मोर मेल नहीं हो सके। ए राकेश, सुनत हस राकेश? हाँ। अजी दिल के बाजार में दौलत देखी नहीं जाती राकेश। अच्छा। अजी दिल के बाजार में दौलत देखी नहीं जाती। हाँ। और चीज अच्छा हो ना राकेश, तो कीमत देखी नहीं जाती। माला, एकरे सेती कोनो मन कथे का, अरे पेड़ के पत्ते गिरते हैं पर उठाते हैं कोई कोई। सुनत हस माला, अरे पेड़ से पत्ते गिरते हैं पर उठाते हैं कोई कोई। अरे यूं तो प्यार सभी करते हैं पर निभाते हैं कोई कोई। लिख रहा था पेन से, जी हाँ, लिख रहा था पेन से स्याही अटक गया। लिख रहा था पेन से स्याही अटक गया। अउ ये सरपंच के टूरी कंधियारा टूरा सन भटक गया। ए राकेश। मोला का करना हे रे ददा? कले चुप लुका के देखना हे, अउ तहू मन देखो। चलन दे। ए राकेश, सुनत हस राकेश? का? अगर तैं मोर प्यार ला स्वीकार नहीं करबे ना, हाँ। तो ये सामने जो झाड़ दिखत हे ना, हाँ। ओमे ना फांसी लगा के मैं आत्महत्या कर लूँ। माला, देख तो भगवान, अगर ये लड़की के प्यार ला मैं स्वीकार नहीं करूँ तो मोर नाम से आत्महत्या कर लिही, पर मोर नाम से कोई बने ये मोला खबर नहीं। ए माला, तैं मोर पीछा करना छोड़ दे, मोला अपन हाल में छोड़ दे, तैं अपन काम जाके कर। वाह राकेश, सुनत हस जी? हाँ। अगर अब तैं मोर प्यार ला स्वीकार नहीं करबे ना, हाँ। तो मैं गांव बस्ती में जाके बता दूँ कि राकेश नाम के लड़का ना, हाँ। मोर साथ बीच खेत खार में छेड़खानी करत रहिस। देख तो भगवान, अगर ये लड़की के मया ला मैं स्वीकार नहीं करूँ तो बीच बस्ती में जाके आवाज लगा के कही कि आज बीच खार में कंधियारा राकेश नाम के लड़का मोर साथ छेड़खानी करत रहिस हे। अउ अगर ये बात ला जानही ना, एकर बाबूजी मोला जान से मरवा दिही या तो गांव से निकाला करवा दिही। पर भगवान, जब ले लड़की ले देखे हों ना, तब ले मोरो मन में कुछ न कुछ तो होवत हे। का? घुरघुरहा मुँह ल देखत हस चिरकुट ला? ओतिक बेर ले टूरी ह कोशिश करत हे, मैं तोला प्यार करथों, प्यार करथों कहिके, हैं? पेड़ से पत्ते गिरते हैं तो उठाते हैं कोई कोई। वह दुनियादारी गोठियात, हैं? अउ अभी बर जतिक बेर ले देखे हों, कुचुर कुचुर थे कथे। मोला का करना हे रे बाबा, कले पूछ मेड़ के धाम लुका के देखना हे, तहू मन देखो कथा के माध्यम से। चलन दे। ए माला, हाँ, राकेश। सुनत हस? हाँ जी। तोर से मोला जब ले देखे हों ना, अइसे लगथे बस तोला आघू बइठार के देखत रहते हों। पर सुनत हस माला, मोला डर लगथे, कहीं मोर गरीब के मया ला मजाक समझ के उड़ा तो नहीं देबे ना? नहीं राकेश। सुनत हस माला, एकरे सेती कथे, अरे पेड़ से पत्ते के हिलते नहीं, हवा हिला देती है। अरे पेड़ के पत्ते हिलते नहीं, हवा हिला देती है। अरे हम जैसे लड़के बिगड़ते नहीं, तुम जैसे लड़कियां। अच्छा, ये राकेश, हाँ। सुनत हस जी, का? अजी फूल तो हजारों है लेकिन गुलाब जैसा नहीं। अच्छा। अजी फूल तो हजारों है लेकिन गुलाब जैसा नहीं। हाँ। और लड़का तो अनेकों है राकेश, हाँ। लेकिन आप जैसा नहीं। या, पान में मसाला नहीं तो चुचरमेंट क्या करेगा? पान में मसाला नहीं तो चुचरमेंट क्या करेगा? अब इन दोनों में प्यार है तो ये टेटकू क्या करेगा? इसलिए चलन दे। ए माला, हाँ जी। सच कहत हूँ, मैं गरीब आदमी हूँ, मोला एक दाना के लिए मोहताज होना पड़ जथे। मोर मया ला मजाक समझ के खेल तो नहीं देबे ना? राकेश। पानी रे पिए, पियत भर ले, दुसदाई नहीं तो छूटे, जियत भर ले मोला मोही डारे, मोला मोही डारे। बोली बोली बचन मोला मोही डारे। ए माला। हाँ, राकेश। बाईपास वाला ल पिए नशा के होवत ले, नांदगांव वाला ल पिए नशा के होवत ले, तुंहर मुंह में कीरा परे रे, देखत भर ले रे मोला काय करे बर। रोगही रोगहा हो, देखत हो, कहाँ से कहाँ पहुँच गे तेला। वह पानी पियात, हमला का करना हे दादा? कले पूछ लुका के देखना हे। अउ तहू मन देखो नीचे के चौपाई में कथा के माध्यम से चलन दे। ए माला, हाँ, राकेश। सुनत हस? अरे जब ले तोला देखे हों ना, तब से तोर से बात करे के मन होथे। हाँ, बता ना अरे जी। अइसे लगथे पल भर तोर संग छिड़े नहीं। अरे अच्छा। अइसे लगथे तोर संग का? तोर संग मोला प्यार हो गे वो। तोर संग मोला प्यार हो गे ना। मया हे मोला ओ, कि तोर संग मा। राकेश, हाँ। सुन तो राकेश, का तोर कर इही एक जोड़ी कपड़ा हे? अरे पगली, गरीब घर के लइका के पास आखिर हो भी का सकथे? बस इही कपड़ा ल सुखोथों, फिर पहन के आ जाथों। अउ नहाए बर कइसे करथस रे? सुन तो राकेश। हाँ। ये दे मोर पर 5000 रुपया हे राकेश। ये 5000 रुपया ला पकड़, अउ ते ना कल ना नवा शर्ट, नवा कपड़ा पहन के ना, ते हाँ यही समय में, यही टाइम में ते मोर से मिले बर आबे राकेश। अरे पगली, तोर अतिक अकन पैसा के करजा ल मैं कइसे छुटहूँ माला? ओहो राकेश, हाँ? ये मोर करजा नोहे राकेश, तो? ये तो मोर प्यार के निशानी हे पगला। ओहो, अतिक अकन पैसा ल ते देथस, ये पैसा ल मैं छुटहूँ, छुटहूँ के। ए सुनत हस माला, हाँ राकेश। मोर माँ मोर इंतजार करत हे, जात हँव माला, बाय। ए राकेश। हाँ। 10 मिनट अउ रुक जा ना राकेश। अरे पगली, ते 10 मिनट कथस, अरे मैं तो तोर बर 10 साल रुके बर तैयार हूँ, पर का करों, मोर महतारी मोर अगोरा करत होही ना, जाए ल पड़ही। बाय माला। ए राकेश। ए माला। सुनत हस? अरे मन तो मोर नइ करत हे कि तोर से दूर होए के। मोला राकेश। जी तो नइ करत हे कि तोर से अलग रहूं, पर का करों, मोला जाना पड़ही। सुनत हस माला, अइसे लगथे का बस मैं तोर बर दिन भर गोठियात रहूं, तोला दिन भर अपन आगू में बइठार के देखत रहूं। ए माला, सुनत हस? अरे जी तोर से बिना दूरिहा रहे के नइ करत हे, तोर मया ले दूर होए के नइ करत हे। का तुमसे है कितना प्यार ये हम कह नहीं सकते, तुमसे है कितना प्यार ये हम कह नहीं सकते, तुमसे बिछड़ के हम तो जिंदा रह नहीं सकते। ओ मितवा। तुमसे है कितना प्यार ये हम कह नहीं सकते। तुमसे है कितना प्यार ये हम कह नहीं सकते। तुमसे बिछड़ के हम तो जिंदा रह नहीं सकते। देखो रे, लाखड़ी फाखड़ी मत रौंदहू। चटके ल धरत फेर, हाँ कोई घोंडई ए बिया ह तुंहर। चल भाई, कहीं सूट कर दे हों, त मन माड़े वहाँ करपा माड़े हे, तेमे घोंडत बिया मन।